वाह ये तो पूरा फिलोसॉफिकल डायलॉग है गला मु डॉक्टर वाले कोन हला ए सब कथा मु कहि परिबिनी कि मो मुंडा रे पसिबल गरीब मानक कथा धनी लोक मानक गुंडरे पसेनी बाबू साइलेंट डोंट टेक मी अदरवाइज मोई धनी गरीब को कथा कहूनी ए देखो तो मूर्ख हेले भी केते सुंदर सुंदर कथा कहछ your hope and happiness of poor people were brought into a mountain of poverty. Nobody can see what is trouble. Oh my god साइलेंट तुम पाठ पढिछ आई एम सॉरी साइलेंट बुझी बारे भूल गई कम ऑन वी आर फ्रेंड्स मो से फ्रेंडशिप करियो कम ऑन साइलेंट ମୁଁ ଆପଣଙ୍କ ପାଦ ତଳର ମଣିଷ ସେଇ ପାଦ ତଳେ ରହିବାକୁ ଚାହୁଁଛି କ୍ଷମା କରନ୍ତୁ ଆଜ୍ଞା साइलेंट तुम कथा सुन लागुଛି ଯେମିତି ତମ ମନ ଭିତରେ ବହୁତ କିଛି ଦୁଃଖ ଅଛି କଣ ହେଇଛି କୁହ ମତେ କିଛି ନାହିଁ ବାବୁ ଗରିବ ମାନଙ୍କ ଜୀବନ ବହିରେ କିଛି ଲେଖା ନଥାଏ ଖାଲି ସିଧା ଫଟୋ ଗୁଡ଼ାକ ଅଛି ସେ ବହିରେ ହୁଏତ ଅତୀତରେ କିଛି ଲେଖା ଥିଲା ଏ ଗରିବର ଆଖି ଡୋରେ ବୁଝି ଯାଇ ସବୁ ଗୁଡ଼ାକ ଲିଭି ଯାଇଛି साइलेंट